दंतेवाड़ा म फागुन मड़ई मेला शुरू हो गे हे। कलश स्थापना करे के बाद आज संझा के बेरा म पालकी घलोक निकाले गिस। दंतेवाड़ा, दक्षिण बस्तर के ऐतिहासिक फागुन मड़ई के शुरुआत हो गे हे। ए अवसर म कलश के स्थापना करे गिस। एखर बाद शाम कन मैया जी के पहिली पालकी निकाले जाही। उहें रात म दंड फलगा धोनी के रसम निभाए जाही। मैया जी के डोली अउ छात्र निकाले के काम आज ले पूरा 10 दिन तक चलइया हे। गवरमार के कार्यक्रम 5 मार्च के होही, उहें बड़ा मेला 8 मार्च बुधवार के होही। आज ले मेला म शामिल होए बर कई गांव मन ले देवी मां बर 700 ले जादा देवता के छात्र अउ लट के पहुंचे के सिलसिला शुरू होइस। शाम 4 बजे मंदिर ले डोली निकाले जाही। मेला का वहाँ प्रारंभ होने जा रहा है। यहाँ पे देवी की 9 दिन, नौ देवियों का पूजा होकर 9 दिन डोली यहाँ से निकलेगी, फिर वहाँ से आएगी, फिर परघाव किया जाएगा। परघाव होने के पश्चात ये 9 दिन तक नौ देवियों का पूजा होगा। यहाँ जितने भी कार्यकर्ता हैं, जिसको 12 लंकवार कहा जाता है, तो वो इसमें सम्मिलित होते हैं। उसके बाद करीब 765 फिर देवी देवताओं का आगमन होगा यहाँ। वो भी देवी का पर इस मेला मड़ई में सम्मिलित होंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।